कपटी कबू न सुधरे सो साधु रे संग। कपटी कबू नहीं सुधरे सो साधु रे संग। मोज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। दगा किसी का सगा नहीं, कर देख लो मेरे भाई। नमस्कार दोस्तों, हरिओम, जय महादेव जी री। आप सबरो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आपरे लिए एक बहुत ही सुंदर हुंकारे बात लेन आया हूँ हर रोज री भांति, और आप प्रेम रे हाथे श्रवण कीजो। और इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे आप अगर पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा हीज वीडियो आपरी सेवा रे मायने हर रोज इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब मंच रे थ्रू लेन आया करूँ। तो आपरो प्यार एड़ो हीज बणायो राखजो। और सब आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो हीज आशीर्वाद है। तो हुरू करूँ मेन बात ने। आज री बात रे मां हुंकारा भरे अपणे हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एड़ी बात है। अरे। कोई एक छोटी सी नगरी ही। अरे। उण नगरी रे मां गरीब लोग बहुत ज्यादा रहता। होवे। क्योंकि पहला री टाइम रे मां जमाना तो कम ही जावता। हाँ। तो लोग के है के खेजड़ियों रा न वृक्षों रा सोडा खा खान पेट भरता। होवे। तो कोई छोटी सी नगरी ही, उणे मायने गरीब लोग ज्यादा रहता। होवे। एन अड़नो कई पन्नालाल एक बार काल पड़ गयो। अरे। काल ही एड़ो भयंकर पड़्यो। होवे। तो लोगों रे जीमण ने धोन हुयो ज कोनी। ओहो। लोगों ने फोड़ा पड़ण ढूका, तो कई लोगों कने पैसा हा, हाँ। तो एक बीजे री सहायता भी करी। ओहो। लेकिन भूख आ गई, भूखमरी आई री। उण भूखमरी रे मां एक कोई गरीब परिवार रहतो, उण परिवार रे मां तीन सदस्य। ओहो। एक तो ही बेटी, हाँ। एक हो बेटो, हाँ। और एक ही उण बेटे री माँ। ओहो। पिता तो पहला ही भूखमरी हूँ पहला ही गया परा। हाँ। तीन सदस्य होता। अरे। तो बा एड़ी मरी पड़ी ज्यों देखो हमें कोरोना आयो। हाँ। तो इयो तो कोरोना हर मिनख नॉर्मल लेखवे। हाँ। लेकिन केवे नी कठे बीमारी किणी लाग जावे, हाँ भाई। तो उण वास्ते तो वो पार टूट जावे। हाँ। तो इण बीमारी ने हल्के में नी। तो वा एड़ी मरी आई, उण मरी रे मां उण लड़की री और उण लड़के री माँ बा बीमार पड़ गई। हाँ। लड़की रो नाम हो लेखा और लड़के रो नाम हो लेखक। ओहो। तो वा माँ बीमार पड़ गई, एन थोड़ा दिन माँ खत्म होगी। अबे। माँ खत्म हुई जणो उण लड़की रो एकमात्र सहारो उणो भाई जो। ओहो। हमें उणो कोई सहारो है ही नी। अबे। तो भाई उण बहन रो बहुत ही अच्छी तरह हूँ देखभाल करतो। ओहो। और उणने जकी चीज री जरूरत पड़ती नी, हाँ। तो भाई उणने हर चीज लान देतो। अरे। तो घर रे मायने रोटी है, सब्जी है, घर रो काम है, बा बहन कर लेती लेखा। हाँ। और लेखक बारे कठी धंधे माथे जावतो, मेहनत मजूरी करतो। अरे। उठे 2 रुपया लान घरे आपरे बहन ने हूँपतो। ओहो। इयो करते करते पन्नालाल कई दिन बीत गया। होवे। तो लेखक बड़ो हो गयो, लेकिन उणो ब्याव नी होयो। ओहो। क्योंकि उणने माँ बाप हा कोनी। होवे। और के नी माँ बाप नी वे जणो पसे बारा हगपण वगैरह बहुत दोरा वे। हाँ। आज तो 2 रुपया कने वे, एन के कोई कने भाई हपूत वे तो कर दे। हाँ भाई। बाकी हगपण होता कोनी। हाँ भाई। तो लेखक रे ब्याव होड़ो हो कोनी। ओहो। एन बा लेखे आया तो बाई ब्याव जोगी लड़की वेगी। अरे। उणी उम्र 20 साल री वेगी। हाँ। 20 साल री बा हुई, एन एक समय री बात है। हाँ। लेखक तो कठी बारे धंधे माथे गियोड़ो हो। हाँ। कोई नगरी रा राजा हा और उण राजा रे एक राजकुमार। ओहो। राजकुमार कांई करता, शिकार खेलने वास्ते आपरी नगरी ऊं बारे जावता और दिन भर भ्रमण करता, शिकार खेलता, घोड़ा खिलावता, शाम होती और आपरे दरबार में पासा पूग जाता। तो पन्नालाल, राजकुमार उण दिन कांई है के जठे बा गरीब परिवार घणा रेवता, उण नगरी रे मांयने पूग गया। तो वो लेखक तो उण दिन घरे है नी और लेखा घरे। अरे। लेखा घरे, राजकुमार उण लेखा रे घरे आगे वे निकल ढूका है। उण टाइम रे मो राजकुमार री नजर पड़ गई उण लेखा रे माथे। ओहो। लेखा एक गरीब परिवार रो लड़की ही, लेकिन बहुत ही सुंदर लड़की ही। और उण मांयने इतनी अकल ही, मतलब बहुत ही होशियार ही, जबकि घर बार वा संभालती ही। तो राजकुमार री नजर पड़ी, मन में विचार कियो, अण लड़की रे हाथे हमने ब्याव करनो। ओहो। लेकिन करो कीकर? और माईतों री अनुमति वगैर अगर इने लेन जावो, तो आ लड़की करो ही नी माने तो ही ठे नी। क्यों नी अण लड़की ने पूछो अबे। ओहो। वा भाई उण लड़की ने पूछ्यो के आपरो ब्याव होड़ो है के होणो है? तो बा लड़की उण हामे जोयो कोनी। राजकुमार इण बात ने हमझ गयो के भाई लड़की रो ब्याव तो होणो है, पक्की बात। अरे। इने पूछो आपों ब्याव करणो चावे के नी चावे। उण लड़की ने बात कही, कह्यो, देवी, आप म्हारे हूँ ब्याव करणो चावो के नी चावो? तो ई लड़की बोली कोनी। वह राजकुमार उठूं आपरे रस्ते गया परा। एक दिन राजकुमार आया, दो दिन आया, तीन दिन आया, एन रेगुलर उण घरे आगे वो निकले और 2 मिनट उठे ढोणी रे आगे जेज करे, घरे आगे जेज करन पछे राजकुमार जाता रहे। अरे। उण गांव रे मो एक पन्नालाल कासड़ कूटी औरत रेवती। ओहो। जकी कांई करती, कासड़ो करती। अबे। यानी आगा पासी करती। हाँ। अठी री बात अठी ने कह देती और उठी री बात अठी ने कह देती। हाँ। दिन में एक बार आगा पासी नी करे, जद तक उणने रात रा हूतोड़ी नी नींद नी आवे। नी आवे। हाँ। वो महात्मा कह्यो है नी, हाँ भाई, का पछे नौ जणों ने रात रा नींद नी आवे। हाँ भाई। एक तो कूड़ बोलण री आदत वे, हाँ भाई, और दिन में एक बार कूड़ नी बोले, हाँ भाई, उणने रात रा हूतोड़े ने नींद नी आवे। नी आवे। हाँ। और एक कुटिलो, अरे, कासड़ो करने री आदत वे, हाँ, और दिन में एक बार किणी नी लड़ावे आपस रे मो, हाँ, जद तक उणने हूतोड़े नींद नी आवे। नी आवे। हाँ। एक कूड़ो ओळबो परो आवे किणी माथे, हाँ, कूड़ो कलंक परो लागे, अरे, तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद कोनी आवे। आवे। हाँ। का पछे पन्नालाल पराई भोम में परो जावे। अरे। और ऐंदी जगावे। हाँ। और उण मिनख ने रात रा हूतोड़े ने एक रात नींद नी आवे। हाँ। का पछे पतिव्रता स्त्री वे। अवे। और उणो घराधणी अवे परदेस परो जावे। ओहो। उण पतिव्रता स्त्री हूँ दूर परो जावे। ओहो। तो उण स्त्री ने आपरे पति बिना नींद नी आवे। ओहो। के पछे रुपया घणा वे माथे, हाँ, कने वे धंधो कम, हाँ भाई, मांगण वाला मिनख वे हल्ला, हाँ भाई, एन रोटी जीमण ने बेन के भाई ला म्हारा पहला पया। ओहो। तो उण मिनख ने रात रा हुतोड़े ने नींद नी आवे। नी आवे। का पसे कने घणो धंधो वे। ओहो। एन वो मनख विचार करते हुए के भाई हवार रो दन उगते मैं पहला काम कियो करूं। ओहो। उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। नी आवे। हाँ। के पसे पन्नालाल मोटी बेटी वे घरे। हाँ। और बाप री सामर्था नी वे फेरो देवणे री। हाँ। उण पिता ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। हाँ। का पसे दिन री बदाणी टेम वे। हाँ। पूरो परिवार भोजन रो इंतजार में बैठो वे। हाँ। और शाम रा परिवार रो मुख्य कमावणे गियोड़ो वे। हाँ। एन वो खाली हाथे घरे परो आवे। अरे। तो उण परिवार ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। कदी नी आवे। हाँ। के कूड़ो कूड़ो कलंक धर्यो भोम, पराई होंस रे वाला विसड़ियो। विसड़ियो। बहु ऋणी बहु धंधार्थी। हाँ भाई। मोटी धी घरों। हाँ भाई। सांझ पड़े कुंडी नी सड़े न नींद फिटी उण नव घरों। नव घरों। उण नव जणों ने रात रा नींद नी आवे। हमेशा। तो बा डोकरी कासड़ा करे गांव रे मो। हाँ। उणो धंधो ही ओई। हाँ भाई। कई दिन कई एक उणने कासड़ा करने वास्ते कोई रस्तो मिलियो कोनी। ओहो। बाई मन रे मोयने विचार करे, एड़ो कोई जरियो मने मिल जावे, 4 दिन भले टाइम पास करो। ओहो। तो उण लेखा रे माथे नजर पड़ी। उण बुढ़िया री लेखा माथे नजर पड़ी, लेखा रे कने एक राजकुमार ने ऊभो देख्यो। ओहो। उण राजकुमार ने उठे ऊभो देख्यो। उण बुढ़िया मन में विचार देख्यो रे, ओ हो हो, इणे तो माँ बाप है नी। अरे। और भाई जातो रे दिन रा कोम माथे। हाँ। एन आ लड़की कोई पर पुरुष रे हाथे वातों करे न देखो रोळो करे। हाँ। अमे बेचारी बा लेखा तो आपरे फळे हूँ बारे नी आई। हाँ। बा आपरे घर में ऊभी और राजकुमार तो घर रे धके ऊभो। अरे। राजकुमार कदी उण लेखा रे घरे ही नी आयो। हाँ भाई। वो 2 मिनट उण घर रे धके आगे ऊभो रे और उणे बाद में वो जातो रे। हाँ भाई। अबे उणने बा बात पोने पड़ गई, बा गांव रे मो फिरती जावे एन बातों करती जावे। ओहो। तो लेखा पाणी लेवणे वास्ते उण पलिंडे रे माथे गई। हाँ भाई। एन उठे लेखा ने बे बात बता दी। हाँ भाई। आवे जकी बात पूछे लेखा ने, लेखा थारो ब्याव हो गयो? हाँ भाई। लेखा कहे मारो ब्याव नी होयो। अरे एक मैं बात हुणी, आपरो एक राजकुमार रे हाथे ब्याव हो गयो। अरे। रोज घोड़े आलो आदमी आपरे घरे आवे। ओहो। रोज एक घोड़े सड़ोड़ो आदमी आपरे घरे आवे। ओहो। और मैं हुण्यो आपरो ब्याव हो गयो। अरे। लेखा मन में विचार कियो रे राम राम जीतुआ। मैं तो एड़ो मन में विचार ही नी कियो। अरे। लेकिन गांव रे मां तो आग री तरह आ बात फैल गई। हाँ। लेखा रे भाई तक की बात पूग गई। ओहो। लेखा रे भाई उण लेखा ने पूछ्यो के बेन, गांव रे मो कई बात करे? हाँ। कह्यो भाई, राजकुमार रोज अपणे ढोणी रे धके आवे। हाँ। और आ बात मैं भी हुणी है। हाँ। लेकिन उण भाई कह्यो बेन ने के थू मारी बेन है और राजकुमार कुण है, उणे हाथे आपरो ब्याव करा दूं। हाँ। एक न एक दिन तो मने आपरो ब्याव करावणो है। हाँ भाई। तो गांव रा ए करे है तो करण दो, अपणे कई करनो। और थारो ब्याव उण राजकुमार हाथे करवा दो। अरे। रिश्ता पवित्र रहना चाहिए। हाँ। तो राजकुमार लेखा रे घरे। हाँ। लेखा रे घरे उण दिन ही राजकुमार उठे आवे। हाँ। और लेखा हेलो कियो राजकुमार ने। हाँ। कि आप मारे घरे पधारो। ओहो। उण दिन राजकुमार घोड़े हूँ नीसा जरूर उतरिया। ओहो। नीसा उतरन उण लेखा रे घरे गया। हाँ। घरे जान बोला बोला बैठा। ओहो। और उण लेखा रे भाई लेखा के बात करी कि मारे बहन रे हाथे आप ब्याव कर दो। ओहो। तो राजकुमार कह्यो, मैं ब्याव तो कर लेऊं, कई कोनी। ओहो। और लेखा ई बात मान ली। हाँ। तो उण लेखक आपरी बेन लेखा ने उण राजकुमार हाथे बैर कर दी। हाँ। राजकुमार कह्यो, मैं ब्याव तो पसे ज करूं। ओहो। मारे नगरी रे में जा और धूमधाम में उठे ब्याव कर। हाँ। वा भाई पन्नालाल, उण घोड़े रे माथे लेखा ने बैठा दी। अरे। एन वे राजकुमार लेखा ने ले और उठूं रवाना हो गया। ओहो। उण कासड़ कूटी बा डोकरी ही नी, उणने ध्यान नी के आज लेखक घरे। ओहो। इतना दिन तो कासड़ा कर लिया। हाँ। उण दिन उणने ठा कोनी, ओहो, के लेखक घरे है। हाँ। बा उण लेखा रे लारे लारे बूझ गई। ओहो। राजकुमार घोड़ो चलावे और राजकुमार रे लारे बैठी लेखा। ओहो। बा कासड़ कूटी औरत लारे लारे गई, देखण हारू भाई है, ओ लेन घरूं में जाए एन लेखा ने, और लेखक ने अभी बात करो भाई थारी बहन ने वो उठा लेन गयो। हाँ। और लेखक आपरे हाथूं बैर करी। हाँ। पण बा तो कासड़ कूटी। हाँ। और कह नी, दगा किसी का सगा नहीं कर, देख लो मेरे भाई। भाई। बा लारे लारे गई। हाँ। तो बा रवाने हुई नी। हाँ, हाँ। उण समय में थोड़ी मिर्चों पोटकी बांध लेन रवाने हुई लेखा। हाँ भाई। और एक बोतल रे में पानी लेन रवाने हुई। हाँ भाई। कि भाई कटे प्यास लागी तो पानी पियो। हाँ। तो रवाने हुआ, बेता, बेता, बेता खासी दूर तक गया परा। हाँ। खासी दूर तक गया। उठे लेखा ने ठा पड़ियो के आ कासड़ कूटी औरत है, गांव रे में बात न आगरी तरफ फैला दी। हाँ। और राजकुमार रे हाथे सहमति हूं मारे भाई आज ब्याव करन मिली है। हाँ। एन अण तो पहला ही बात कर दी। अरे। बा मिर्चों लीनी है, हाँ। एन यो ऊंची फेंकी ऊपणी है। अरे। एन उण कासड़ कूटी औरत उण आंख्यां रे मांयने पड़ गई। पड़ गई। हाँ। तो बा कीकर भी कर, हाँ। आंख्यों बीजी माल, एन तो ही बा लारे लारे जावे। ओहो। हार नी माने। हाँ। लेखा मन में विचार देखियो रे, अणी कोई बदलो हाज्यो है। हाँ। आ लारे आवे के वास्ते? हाँ। इणने हमें कहूँ कहणो बाकी रियो। हाँ। आगे एक नदी पड़े। अरे। तो राजकुमार उण घोड़े ने नदी में उतार दियो। अरे। तो घोड़ो केड़ो पन्नालाल, जको पानी रे माथे माथे तिरे। हाँ भाई। नदी रे मों पानी रे माथे तिरतो, तिरतो, तिरतो हामली तीर लेन यार गयो। हाँ। अबे बा कासड़ कूटी डोकरी जकी बा उण नदी रे किनारे आन ऊभी री। हाँ। मन में विचार देखियो, घोड़ो को डूबो न तो आपे थोड़ा ही डूबो। हाँ भाई। अबे पड़ो नदी रे मों। हाँ। एन पाला पाला लारे लारे जाता रहो। अरे। और राजकुमार कठे तक लेन जावे अण लेखा ने। अरे। अबे उणने घर रो कहूँ गयो। हाँ भाई। एन बा लार लार जावे। हाँ भाई। वा भाई पन्नालाल, उण एक पग दियो मों, दो पग दिया, थोड़ी बिसकी न कोई खाडो आयो जको पानी में डूब गई है। बा कासड़ कूटी तो उठे खत्म वेगी। वेगी। हाँ। अबे राजकुमार उण लड़की ने लेन गयो है। हाँ भाई। आपरी नगरी रे मोय प्रवेश हुआ। एक तालाब आयो। अरे। उण तालाब रे किनारे घोड़ो पायो है। हाँ भाई। लेखा ने नीसी उतारी है। अरे। राजकुमार नीसा उतरिया और लेखा ने कह्यो, लेखा, मैं आपने सीधा ही रावळे रे मों नी ले जाऊं। अरे। मैं आपने अठे छोड़ूं। ओहो। रावळे में जान समाचार देऊं। अरे। और अपने ब्याव री तैयारियों करां। ओहो। धाम धूम ब्याव करन पसे मारे रावळे में लेऊं, पसे मारे घरे लेऊं। ओहो। और बिना विधि तो मैं आपने घरे ले जाऊं कोनी। ओए। तो लेखा कह्यो, राजकुमार ने कह्यो, आपरी इच्छा है और जो आप कहो जो मैं करने तैयार हूँ। हाँ। लेकिन मैं एकली अठे कीकर रेऊं? हाँ। मारो अठे कुण धणी है? अरे। तो राजकुमार कह्यो, आप यूं करो, ओ एक वृक्ष है, अण वृक्ष रे माथे थे आप चढ़ जाओ अण वृक्ष रे माथे, एन पत्तों रे मों बराबर बीच में जान बैठ जाओ। ओए। मैं जाऊं घोड़ो ले नगरी रे मोयने। अरे। और सोम रा मैं थोने लेवणे वास्ते अठे आऊं। ओहो। दिन भर रे मों समाचार पुगान पूरी नगरी रे मों हावचेत कर लेऊं। ओए। हमणे ब्याव री खूब अच्छी तैयारियां कर लेऊं। ओहो। तो उण लेखा ने उण वृक्ष रे माथे चढ़ाई दी। ओए। तो उण जगह कहूँ है पन्नालाल, उठे पाणी लेवण ने आवे कोई। ओए। एक जादूगारणी उठे रे। ओहो। उण तालाब रे कुटिया बणावड़ी। ओए। और उण कुटिया रे में एक जादूगारणी स्त्री रे। अरे। बा कई करे, माथे घणो तावड़ो वे नी। ओए। और जणो बा पाणी लेवण वास्ते उठे आवे। अरे। तो दोस्तों, ओ भाग नंबर 1 हो और भाग नंबर 2 में आप सुणोला, वा जादूगारणी स्त्री उठे पाणी लेवण वास्ते आवे, आपरी परछाई उण पाणी रे मोयने देखे और ऊपर बैठी लेखा री परछाई उणने दिख जावे। वा मन में विचार करे और मैं इतनी सुंदर, मने भी एक राजकुमार हाथे कठे ही जान ब्याव करणो चाहिए। और बा ज्यों ही घड़ो फोड़न रवाना वे और ऊपर बैठी लेखा रे माथे नजर पड़ जावे और लेखा रे माथे रे मों सुई गाड और खुद वा लेखा री जगह बैठ जावे और लेखा ने मैना बणान उड़ा लेवे। राजकुमार रे हाथे धोखे हूँ ब्याव करे और अंत समय रे मों राजकुमार ने ठा पड़ जावे और उणने कई दंड दे। आज की बात आप भाग नंबर 2 में सुणोला। और ओ वीडियो अगर तो आपने पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो। पाछा मिलाला अगले दिन भाग नंबर 2 लेन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।